जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। बंद बंद। मोर आवाज ज्यादा आवत, तुहर कमती आवत हे। बंद बंद। बंद बंद। बंद बंद। जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबो जाबाज छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन, पहिली ये दिशा निर्देश हे, ए पार ले ओ पार कोनो ला जाना नहीं हे। कारण ये हमरे भवन हे अउ हमन ला हमेशा सहयोग करथे। ये भवन हमर छत्तीसगढ़िया समाज के भवन हे अउ वो तरफ शोक के कार्यक्रम चलत हे, त वो तरफ कोनो भी सेनानी भाई बहिनी मन चाहे कोनो परिस्थिति आही, वो कति नहीं जाना हे। वो गाड़ी घोड़ा यदि ओती रखे हो, तो एला ये कति लान के खड़ा कर दो। अउ पुलिस महकमा से मोर निवेदन हे, आग्रह हे, वहाँ शोक के कार्यक्रम चलत हे, वो कति के कपाट ला खोल दय। हमर संगठन के सेनानी मन बहुत ही अनुशासित सेनानी हे, ओकर मन के कार्यक्रम में कोनो किसम के डिस्टरबेंस नहीं होना चाहिए। ये हमर मन के वादा हे कि जेन संगठन तय करे हे, हमन उही रास्ता में रेंगबो। हमन आज उदाबादी करने वाला नहीं अन, उदाबादी करे बर बहुत जगह हे। अउ जेन दिन जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार बनही, तेन दिन छत्तीसगढ़िया मन के उदाबादी पूरा प्रदेश में दिखही। अउ वैसे भी हमन गुंडाधूर, वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास जी के तेवर ला दिखा डरे हे छत्तीसगढ़ में, अउ ना केवल छत्तीसगढ़ में बल्कि पूरा राष्ट्र में जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति के तेवर से वाकिफ हे। लेकिन आज हमर संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी के रास्ता में रेंगना हे, आज शांति के मार्ग में करना हे। अउ आज बता देना हे ये पूरा राष्ट्र ला, काबर कि ये देश के, हमर देश के प्रधानमंत्री अटल बिहारी, नरेंद्र मोदी जी आवत हे। अउ पूरा नेशनल मीडिया, इंटरनेशनल मीडिया सब आवत हे। अउ ये बीच में हमन बंद करत हन, ये हमर मन के माथा में शुरूच ले लिखा हे कि शांति के टापू हे छत्तीसगढ़। आज ओकर परिचय हमन ला देना हे अउ शांति के टापू के संदेश पूरा विश्व में बगराए के काम करही जोहार छत्तीसगढ़ पार्टी। कोनो किसम के हुज्जतबाजी नहीं, केंद्रीय नेतृत्व जेन निर्देश दिही, तेकर पालन करना हे। शांति मार्च निकालना हे आज हमन ला। कलेचुप रोड के बीचों बीच रेंगना हे अउ हाथ जोड़त निकलना हे। अउ हमन ला अपन डहा ले जिंदाबाद, भाग परदेसिया भाग, आग लगे हे आग, आज नहीं चलय। आज भर ला थोड़ा छूट दे दो। विगत 11 साल ले तुमन अपन जोश अउ खरोश ला ये प्रदेश में दिखाए। आज ये विश्व ला संदेश दे के बेरा हे। गुरु घासीदास बाबा जी के संदेश ला पूरा विश्व में बगराए के बेरा हे। का हमन गुरु घासीदास बाबा जी के रास्ता में रेंगबो आज? माने आधा जन के हाथे नहीं उठत। संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी के रास्ता में रेंगबो, रेंगबो। आज शांति के संदेश पूरा विश्व ला देबो, देबो, देबो। अउ गांधी बाबा घलो कहे हे, आज वो बात ल मानना हे, आज भर, कम से कम आज भर मोर आग्रह हे। एक गाल ला मारे, दूसरा गाल ला टिका देबो, लेकिन मुन्ना भाई एमबीबीएस में जब दूसरा गाल ला मारथे, त बापूजी काही नहीं कि बजेड़ देथे। त वो बजेड़े के काम आज नहीं करना हे। आज सिरतोन में आज हमर गुरु बाबा घासीदास जी के अपमान होय, संत शिरोमणि हमर पुरखा गुरु के अपमान होय हे, हमर माटी महतारी के अपमान होय हे, लेकिन एकर संदेश हमन ला देना हे। आज इतिहास रचे के बेरा हे कि छत्तीसगढ़िया मन जब चाहथे तब तीन रंगिया लौठी निकालथे, अउ जब चाहथे त दोनों हाथ जोड़ करके निवेदन करके अपन बात ल मनवाए में। आज देखथन ना, हमर पुरखा मन जेन शांति के संदेश देथे, म सिरतोन में काट करथे कि नहीं करय? आज जांचे के बेरा हे, आज समझे के बेरा हे, आज पूरा विश्व ला संदेश दे के बेरा हे। कोनो भी सेनानी भाई मन, मैं समझथंव, हमन ये 11 साल ले जेन गुंडाधुर, वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास तुंहर आत्मा में खुसेरे हन, आज गुरु घासीदास बाबा ला अपन आत्मा में समो करके ये बताना हे कि छत्तीसगढ़िया मन घलो शांति दूत बन करके अपन हक अउ अधिकार ला ले सकथे। मैं फिर से दोहरावत हंव, पुलिस वाला मन हमर छत्तीसगढ़ सब निमगा देखबे ना, कोनो बघेल लिखा हे, कोनो सिन्हा लिखा हे, कोनो साहू लिखा हे। बीजहा बर एक ठन सिंधी मारवाड़ी पुलिस मन ला ये सरकार नहीं भेजे हे। ओमन जानथे, ओमन जानथे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा कभू छत्तीसगढ़िया बहिनी भाई मन ला नहीं तंगावय। जोहार छत्तीसगढ़ पार्टी कभू छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला नहीं तंगावय। का भाई थोकन करू गोठ कर देथे पुलिस मन ह, ओकरे तनखा झोंकथे। त आज ओकर मन के करू गोठ ला हमन ला भोलेनाथ बन के ओकर जहर ला पीना हे। अउ बार बार मैं आग्रह करत हंव, एक कती जउन हे शोकाकुल परिवार मन हे, वो मन हमरे परिवार हे, ओकर मन के शोक में हमन शामिल हन। ये बात आज हमन ला स्थापित करे लगही, साबित करे लगही। ये भवन के जउन हमर समाज के जउन भवन हे, हमेशा हमन ला सहयोग करथे। आज हमर से सहयोग मांगत हे, सहयोग के अपेक्षा करत हे। करबो सहयोग? ओ कोती नहीं जान, भूख लागही तभी तो नाश्ता करके निकलेन, जब वापस लहुट के आबो तब बढ़िया जोरदार काय काय साग चुरे हे तेला बजेड़ के खाबो अउ ओकर बाद अटिया के रेंगबो। बनही? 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 अउ सबले बड़े बात, छत्तीसगढ़ महतारी स्वरूपा हमर बहिनी मन घलो आहे, हमर महतारी मन घलो आहे। आज एकर मन के पैलगी करे के बेरा हे। जेन छत्तीसगढ़ महतारी के अपमान करे हे, अउ आज के जउन रैली हे, आज के जउन शांति मार्च हे, आज के जउन महाबंद के नेतृत्व हे, इही हमर छत्तीसगढ़ महतारी मन के नेतृत्व में आगू बढ़बो। तैयार हो? तैयार हो? तैयार हो? अभी प्रशासनिक अधिकारी ह बलावत हे, तब तक शांति ढंग से जइसे खड़े हन, जइसे बइठे हन, ओइसने बइठना हे। अउ एकर बाद के जउन हमर शिवेन भैया, हमर जैनेन भैया, हमर गोपी भैया मन जेन दिशा निर्देश करे हे, कहूँ नहीं सुनाय होही, त वो सुन लव। आने आने संगठन के भाई बहिनी मन हमन ला समर्थन पत्र जारी करे हे, लेकिन कुछ ओकरे मन के टंगिया के बेंठ मन घलो हमर नाव लेकर के बंद करके दंगादासी करे के कोशिश करत हे। अउ ये जेन वसुंधरा मन आए हे, तेनो मन आज के आंदोलन ला खराब करे के कोशिश करत हे। खराब होवन देबो? भड़कबो? गारी गल्ला दिही तेला सुनबो? हाँ, मैं कहूँ, नहीं, नहीं, कहत कहत हम नहीं झन कहि दो। कोनो भी आही, अभी जेन घटना होय हे, वो जेन हा माफी मांगत डर के मारे, ओला षड्यंत्र के तहत दारू पिया करके हमर संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा ला गारी दे हे, महू ल गारी दे हे, लेकिन एमा बहुत ज्यादा हमन ला उद्वेलित, ये षड्यंत्र के हिस्सा हे। अब ये षड्यंत्र में अब छत्तीसगढ़िया मन नहीं फंसन। आज ये किरिया खाथन, ये मन कतको बड़े बड़े षड्यंत्र कर ले, लेकिन अब छत्तीसगढ़िया समाज ला षड्यंत्र में नहीं फंसा सकन। अउ जेन मन षड्यंत्र करता हे, तेन मन बलौदा बाजार कांड ला रिपीट करना चाहत हे। अउ ये बलौदा बाजार कांड से बड़े कांड करना चाहत हे छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में। कुछ हे गिधवा मन, लेकिन हमर कंधा में रख के बंदूक अब तो ओमन ला नहीं चलावन दन। आज ये किरिया खा के निकले। शांति के साथ में, सद्भावना के साथ में, अउ कीर्तन करत निकलबो। हमन भजन मंडली लाने हन। देखव, आने आने राष्ट्रीय राजनीतिक दल मन जब भी बंद के आह्वान करथे, "हे, बंद कराओ, बंद नहीं करेगा क्या रे?" गुंडई करथे। दारू भट्टी में जाही, दू पौवा दे तहन बंद कर। पान दुकान में जाही, चार ठन पाव दे, फोकट में चाहथे सब। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के संस्कार में नहीं है। जोहार छत्तीसगढ़। अउ पार्टी विथ डिफरेंस, हमन हा हाथ जोड़ के राम राम करके काली में चेताए रहे हंव, कोनो भाई मन ला, बहिनी मन ला अगर गुलाब फूल सरलता से उपलब्ध हो जाए तो जेकर दुकान खुले तेला मुस्कुराते हुए नूरानी चेहरा लेकर के, भैया बंद कर दे भैया, तेरी ऐसी तैसी, मेरा पेट भर देगा क्या? नहीं भैया, हमन नहीं पेट भर सकन, लेकिन हमर छत्तीसगढ़ महतारी पेट भरत हे, ओकर बर एक दिन बर बड़े भैया। हमारे सिंधी कम्युनिटी को गाली दिया है तुम्हारा अमित बघेल। नहीं गारी दे भैया, बंद कर दे भैया। करबो? करबो? फेर ओ डहर ले आवाज नहीं आवत, एकर मन के नियत गड़बड़ हे लागत। अगर कोनो गड़बड़ी करही त अनुशासनात्मक कार्रवाई करही पार्टी अउ संगठन, अउ यदि पुलिसिया कार्रवाई करही तो पार्टी अउ संगठन जिम्मेदार नहीं रही। मैं पहले बता देता हूं, पूरा देश में, पूरा प्रदेश में हमन संदेश दे चुके हन। बड़े बड़े हरेली रैली करथन, हमन ला पुलिस के जरूरत पड़थे का? अउ ओमा कोई दंगा दासी होथे का? यही हमर संगठन के चरित्र हे, यही हमर संगठन के संस्कार हे, अउ यही हमर छत्तीसगढ़ के संस्कृति हे। ओला आज भी बरकरार रखना हे। हम प्रशासनिक अधिकारी मन से मिल के आवत हन, अउ तब तक मोर आग्रह हे, कोनो ए मेर ले हालही डोलही मत। अभी हमर जैनेन भैया बोलही, ओकर बाद हमर शिवेन भैया बोलही, ज्यादा जुवर नहीं, 2 मिनट बोलही, तब तक हमन आ जाबो। अउ ओकरो मन वो काय कहत तेला सुन तो लीन। भाई तो हमरे हे ना, काली तुंहर सरकार बनाहू, त बूता एकरे मन से कराहू कि नहीं? कराबो कि नहीं? कि नवा भर्ती कर डरहू? हे तो छत्तीसगढ़िया पीला ना यहू मन, तो मन काय गोठियाना चाहत तेला सुन के आवत हन, ओकर बाद फिर तय करबो। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बंद बंद, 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 बंद बंद। छत्तीसगढ़िया मन आंदोलन ल घलो तिहार बरोबर करथे, त आज तिहार मानबो आंदोलन के। जोहार छत्तीसगढ़।